तमेन मोटो करने मार मज कम करलिदो। दिमो कोरिन्थीर उतरम 11मो हस्सो 4मो हारीती साम्भळो, ये हारीन वाचरो छूं। एक तमा ढई आन हम प्रचार किद जे क्रिस्तुन कोनी पण उज्जेकेन प्रचार किद जना तम ओन खुशीती समाळ लेरो छो। तम हमाती लेलदे जको आत्मातीन आच खबरीती परक छ जे आत्मानन आच खबरीनन लेलेरो छो। मार प्रेमेर ग्वार भाईबंदो, साम्भळके खबरी उने कोरिन्थी शारीमा छ जको विश्वासुलुन पौलु ये उतरमेन लखन छे। कतराईको घण दूरेती पौलु कोरिन्थी शारीन जाताणी येसु देवेर आच खबरीने प्रचार किदु जना पापेमा छ जको उज्जको दल लेताणी येसु प्रभुने उंदेर खास रखवाळीर नई विश्वास करलेन पापेर माफीन पान छे। देवेरी वाते सत वेन छे, बदलाइन जको वेताणी छे। रक्षणा पान छ जको विश्वासुल संगमेर नई गोळा वेताणी छे। वो संगमेमा थोड़ासेक छेनी जको वाते उने करेलाग। देवेरी वाते सत वेन रतो सैतान ओर लबारीर वडिती आदमीन ढोको करुगर छे। सैतान ओर ढोकार वडितीज एदेन बागेमा एकली छ जको हव्वाने ढोको दिनी जूं आजेर दाडुमा विश्वासुलने सतेर वाटे माईती तपायर वासु सैतान भारी ओडपु कर्रो छे। येसु क्रिस्तु प्रभुमा विश्वास रकाडन छ जको से सदा विश्वासुलने सैतान ढोकामा लावणो कन आशा करछे। विश्वासीर मुळावोज देवेर संग वेताणी छे। संगमेन मातो येसु क्रिस्तु, क्रिस्तुर संग कन कजोको शरीरमेमा विश्वासुल छ जको से सदा एक एक भाग वेन छे। ई देवेर नियम, देवेर हारी वेताणी छे। शरीर मातेर हकमेती कु नवन चालचुको हनुज विश्वासुल छ जको से सदा एक एक भागेर नई रेताणी उंदे उंदेर कामेन कररे छे। आपण जीवडार भाग से सदा एकज काम करेनी। देखेरो काम आंकी करतो, सामळेर काम कान करछे, वाते करेरो काम मुंडो करेरो तो, चालेरो काम टांग करछे। देव आचो जमाय जको संगमेने नास करेन सैतान हर घड़ी देखु करछे। लपण विश्वासी सैतानेर वातेमा नवेन जत्रा मट्टुकु ऊ कांई कर सकेनी। सैतान वजाळेरो सोजार सोबा पेरलेताणी लबारीने सत कन प्रचार करन आदमीन ढोकामा पटक दछे। येसु क्रिस्तुर देवेर स्वरूपेने, ओर जलमेने, ओर मौतेने, उहाटो उटेरो इस्सेने ऊ हेटो उंपर करन दूसर खबरीने प्रचार कररोज सैतानेर काम। जेर वासुज कोरिन्थी संगमेमा छ जको विश्वासुल लबारी उरन सतेर वच छ जको परकेने आचो घ्यानेती देखताणी सोच करनो कन पौलु कुंतरो छे। एपेसीर उतरम 4मो हस्सो 14-15 हारी। जेर वासा आपण अबेती नानक्या बाळाउर नई रानी, हलोळेमा व्याजामानी, ढोको देवाळ सिकावजे खराब बोधा कजको वातेती वड जामानी। ये करजको बोधाती वारसेकेन खराब वाटेमा चलावछे। ओर बदल प्रेमेती सासी केतो क्रिस्तु छ जको सिरसेमा हर एक कामेमा वदनो। मार प्रेमेर ग्वार भाईबंदो, देवेर वातेर घ्यानेमा आत्मार वडिती वधु करते उंदे ढई आवजको लबार भक्तिदारुने छेटी करनो कन पौलु भक्तिदार कोरिन्थी वाळेने केरो छे। दिमो कोरिन्थीर उतरम 11मो हस्सो 5मो हारी। तम केरेर जको या अपोस्तलेती म कांई मातर कम छुनी कन पौलु केरो छे। हाव भाईबंदो, सेती घणो देवेर सेवान पौलु भक्तिदार किदो। कोरिन्थी विश्वासुल ये सत्यने आचो ग्रहण करलेणो कन पौलु आशा कररो छे। येसु क्रिस्तु प्रभुमा छ जको आचो मनने दयान पौलु देखताणी उंदेर वचे डेरा सिरताणी बंचो। पौलुर आचो दयार गुणने वो समोर आरत करलिदे कोनी जेर वासुज ओर अपोस्तलेर कारणे जोरतीन केरो छे। अपोस्तल कतो मेलाय जको कन आरत। अपोस्तल सुदो देवेर वडितीज नियम वे जको वो। येसुर मौतेने, उहाटो उटेरो उंदेर आंकीती देखताणी प्रभुर चेला सारी जगेर जमीर कोसा लगु येसु देवेर गवाईर नई ओरे। पौलुमा सदा याच हेवा छे। देव मेलो जनाज, देव नियम करलिदो जनाज पौलु देवेर सेवामा छे। दिमो कोरिन्थीर उतरम 11मो हस्सो 6मो हारी। वातेमा कमती रुती, घ्यानेमा कम छुनी। ई वात तमेन से वक्तेमा, से हालातेमा कळा जुं कर दिने। भाईबंदो, पौलु मोटो विद्या सिकमेलो जको ज्ञानीदार आदमी, आचो मोटो पंडित। परल जेनुने येसुर कारणेर आच खबर प्रचार करने देवेर पाळतीज मेलान छ जको नियम व जको आदमी वो। देवेर वाते मा पौलुने मोटो ज्ञान छे, लपण वात करे मा अत्रा घणो वो दिखायनी सदा। पौलुन छ जको सगळी से ओर फायदो छ जको सेने छेटी करताणी सिलवार खबरेने देवेर खातरे नई प्रचार करताणी वन छ जको ज्ञानने कोरिन्थी विश्वासुलुर वच्चे रुजु किदो। 2मो कोरिन्थीर उतराम 11मो हस्सो 7मो हारी। म तमेने आच खबर प्रचार किदो जना तमा ढैंती पीसा लेलदो कोनी, तमेने मोटो करने मार मज कम करलिदो, ऊ मार कसूर काई? भाईबंदो, पौलु केरो जको वाते कुकन छको दिटके, येसु क्रिस्तु प्रभुने देखताणी चालु जको पौलु ओर जीवने मा कतराईको आचो मनने दयाती रेन दिकाळो। येसु देवेर आच खबर प्रचार करनो कन कजोको बोजा पौलुन छे। जेर वासुज सेन सेर नई फोकट येसु देवेर आच खबरेने प्रचार किदो। केनी कनाई भारी न वजो ओर हातेती बोजा पड़न ओर जीवनेने काई रेणो को ऊज कमालिदो। केरी उंपरे आधार पड़ो कोनी। आच खबर प्रचार वेर लारे वार्षिक रक्षणा पाताणी स्वर्गलोकेने नसीबदार वेने कारण वो। कोरिन्थी विश्वासुल इसे पौलुर जीवनेर वडिती चालो कन मालम छ जकोज उंदेर आंकीती दिटे जकोज। 2मो कोरिन्थीर उतराम 11मो हस्सो 8मो हारी। म तमार वच्चे काम करतो रो जना परल संगमेवाळ मन पाळे। एक तरीक्यार नई कतो तमेन मदद करने उंदे ढैं म चोरी किदो। भाईबंदो, पौलु सेवा मा र जना वन काई जरूर रेणो को वन दिटे जको पौलुन मदद सदा किदे जको छे। कोरिन्थी शारे मा येसु देवेर आच खबर फोकट प्रचार किदो जना ओर छेनी जको मलके मा पौलु र जना पौलुन काई रेणो को दूसर संगमेवाळ मदद किदे। लपण कोरिन्थी वाळेन वो फोकटज येसु देवेर आच खबरेन प्रचार किदो। उंदेन कन्याय सदा म बोजार नई रो कोनी कन पौलु गवाही बोलरो छे। 2मो कोरिन्थीर उतराम 11मो हस्सो 9मो हारी। म तमार कन रो जना मन पीसा चाव जना म तमेन मांगो कोनी। कसन कतो मासिदोनियाती आय जको भाईबंद मन चाव जको से लाये। गोजे दाड़ू मा कुंको अब सदा हनो म तमेन भारीर नई रुनी। मार प्रेमेर भाईबंदो, कोरिन्थी शारी मा पौलु येसु देवेर आच खबर प्रचार करतो र जना पौलुने काई काई रेणो को दिटे जको मासिदोनियाती आताणी सहायम किदे, मदद किदे। पौलु वन छ जको अधिकार मने कन्याय सदा वाड़काम करिदो कोनी जो दूसरेर कोशलेर वासुज कतराई को बोजा पड़ो। से वक्ती मा से वडिती वन स्वातंत्र्य रतोई से आचो घणो करेन काम दच कन पौलु वर स्वातंत्र्य मने वाड़काम करलिदो कोनी। काम करेवाळो बाई लछे, लपण पौलु वन छ जको स्वातंत्र्य मने अधिकार मने जनेर मेलेर वासुज जनेउर रक्षणार वासु वाड़काम किदो। 2मो कोरिन्थीर उतराम 11मो हस्सो 10मो हारी। क्रिस्तुर सत मार मा र जो म बड़ाईती कू जको ये वाते ग्रीस मलके मा कत्त सदा कोईती आड़ के सकेनी। भाईबंदो, सत्यन पकड़ेन चालरो जको पौलु गर्रा कररो छे। पौलु आच खबर प्रचार किदो जना रक्षणा पाय जको आदमी कतराई को छे। कोरिन्थी विश्वासुल सदा पौलुर बोजार वडिती विश्वासे मा आय जको फळ वेताणी छे। 2मो कोरिन्थीर उतराम 11मो हस्सो 11मो हारी। म ई कसन केरो छूं, तमार उंपरे प्रेम छेनी जेर कारण काई, तमेन प्रेम करू छूं कन देवेन मालम। भाईबंदो, येसु क्रिस्तुन प्रेम करन येसुर सामिती रेताणी पौलु पवित्रेर वासु संगमेर उंपरे घणो बोजाती छे। देवेर सासो प्रेमाने दूसरेउन प्रेम करन ओर जीवने मा ओर प्रेमान दिकाळो जको पौलु भक्तिदार कोरिन्थी विश्वासुलेर उंपरे वन छ जको प्रेमार वडितीज उंदे मा छ जको कसुरेउने समोर करेर वासुज कतराई को बोजा पड़ो। उंदे मा आय जको नवो बदलावणी वडिती सदा भारी कुसिन किदो पौलु। लपण ओती विरोध वेन आड़म रेताणी लबार प्रचार करेवाळेर बारे मा संगमे मा छेनी जको वातेउने वटाड़ताणी गड़बड़ करेवाळेर कारणे रा जतनती रेणो कन सत्यने न छोड़ जो पकड़ेन रेणो कन पौलु उंदेन मालम किदो। 2मो कोरिन्थीर उतराम 11मो हस्सो 12मो हारी मा छ जको ये खबरेउन सामळो। हम कर्रे जोज वो अपोस्तुल हम सदा कर्रे चां कन वो बड़ाई करेन कारण न र जो म अब कर्रो जोज आंग सदा करू छूं। भाईबंदो, घण वाते करन मीठी वातेती देवेर वातेने प्रचार करेवाळ सदा छे। वो उंदेने देव दिनो जको कृपार वरम। बड़ाई करेवाळो प्रभु माच करनो। लबार बोधा करेवाळ संगमेन आपतीमा लाये पण आचो कोसळेन दसेकाणी सदा लाये कोनी। आच वाटेमा छ जेन वाट छोड़ाताणी सैतान वाटेमा चलायेन वो कतराईको सोच किदे। लपण पौलु करजोको काम सेवा सत्यती छे। संगमेर कोसळेर वासु मेलेन आवजोको वेताणी छे। देवेन महिमा लावजोको वेताणी छे। एज वाटेमा म आंग बढन जाऊचु कन पौलु केरो छे। 2मो कोरिन्थीर उतरम 11मो हस्सो 13मो हारीमा छजोको ए खबरी उन सामळो। वो सासी अपोस्तुल कोनी, लबार अपोस्तुल। वो उंदेर कामेर कारणे लबारी कन क्रिस्तुर सासी अपोस्तुलुर नाई दकायना सोंग घालछे। भाईबंदो, लबार बोधा केवाळेर सासो स्वरूपेन पौलु मालम करो छे। क्रिस्तु येसुर नाम लेरे जको ये, क्रिस्तुर अपोस्तुल कन केरे जको ये, सैतानेर साम छजोको, लबार छजोको, जने उने सत्येर सासो वाटे माईती तपाताणी ढोको देरोज। अपवाद छजोको सैतानेर काम, लबार बोधा केवाळेर काम। ये गोरलियुर खालडो प्यारलेताणी माई सारी भेडिया सरी कन प्रभु लबार भक्तिदारुर कारणे आंगज मालम किदो। 2मो कोरिन्थीर उतरम 11मो हस्सो 14-15 हारी। ओमा अफसोस छेनी, सैतान सदा वजाळेर सोजार नाई सोंग घालरो छे। जेर वासे वर सेवक आचो सेवकेर नाई सोंग घालेर मोटपण कोनी। वो करजोको कामेन छाजोको फळ पचाडिया उंदेन लाभछे। मार प्रेमेर भाईबंदो, आदमी लोक केलेरे जूं सैतान सारी कसिको छजोको आकारमे वाळो कोनी। सैतान हेट पड़गो जको सोजा वु, जेर वासुज देखेवाळेन वु आचो सुरतेती दिखाव करछे। लपण सैतान कन्नाय सदा ओर सासो असली आकारमेती आदमीर ढें आयनी। पापी वो उज्जीगणो पाप करजूं करायवाळो, पवित्र अपवित्र वजूं करेवाळो सैतान उ लबार, लबारेरो बाप। सैतान सत्यन कन्नाय सदा ओपलेनी, सत्यन छेटी करतो, सत्येर वाटेमा छजेन वाट छोड़ दजूं करेवाळो सैतान। सैतानेर लारे चालेवाळ से सदा ओज वाटेमा कन जावछे। सत्यन लबार कन, लबारीन सत कन, अंधारीन वजाळो कन, वजाळेन अंधारो कन केवाळो सैतान हनु करतो, दिखाव करतो, ओडपो करू करछे। छेनी जको आसान लगाडताणी तू करू जको आचोज कर जो कन छेनी जको आसा घालू करछे। सैतान वडी छजोको सेवकेर वात मानताणी छेनी जको वाते वटाळे जको आदमीर बारेमा पौलु कतराईको दुख पारो छे, गबरारो छे। सैतान वजाळेर सोजार वेशम घाल लेताणी रछे, ओर साम रेवाळ सदा नियतदार कन दिकाळू करछे। 2मो कोरिन्थीर उतरम 11मो हस्सो 16मो हारीमा छजोको ए वाते उन सामळो। म फेर केरो छूं, म अक्कल छेनी जको कन कोई केलो मत। केलो तो अक्कल छेनी जे मनक्यार नाई मन ढई करलो जना म दसोको बड़ाई करू छूं। मार प्रेमेर भाईबंदो, पौलु ओर कारणे वु कन्नाय सदा मोटपण करलेताणी वाते किदो कोनी। देवेर कृपा न रतो वु केनी सदा कामदुनी कन पौलुन मालम। पौलुन देखताणी थोड़ोसे केलदे एने व्यांडी उठी कन वन छेटी करेवाळेन प्रेम करेवाळो मोटो आदमी पौलु। 2मो कोरिन्थीर उतरम 11मो हस्सो 17मो हारी। अब म केरो जको वात प्रभु मन क कन कोजोको वात कोनी कन म केलरो छूं। बड़ाई केर ए वातेमा म अक्कल छेनी जेर नाई वाते करू छूं। भाईबंदो, पौलुन कन्नाय सदा ओन ऊज घणो करलेर अक्कल छेनी, ओर कारणे वु घणो करलतो वु वने यांडो आदमीर सरीको कन पौलु कोरिन्थी वाळेन मालम करो छे। 2मो कोरिन्थीर उतरम 11मो हस्सो 18, 19 हारी। आदमीर कारणे बड़ाई केवाळ वारसेक छे, जेर वासे म सदा हनु करू छूं। तमार तमज घ्यानेवाळ जेर वासे तम बगर अकले वाळुने खुशीती समाळ लेरे छो। मार प्रेमेर भाईबंदो, पौलु क्रिस्तुर साम रेताणी देवेर वडीती नियम वजोको अपोस्तुल वु, वु कोरिन्थी शारेमा देवेर सेवाने देवेर खातिर नाई करन छे। ओर कामेर कारणे पौलु मालम करू छे। उंदेन वोज समोर अरथ करलेताणी उंदेर कारणे वोज समोर सोच करलेणो कन पौलु वाते करू छे। 2मो कोरिन्थीर उतरम 11मो हस्सो 20मो हारी। एक तमार उंपरे हक मत चलावतो, तमार उंपरे कटनेती रतोई, तमेन संधिमा घालतोई, तमेन कम देखतोई, तमेन मुंडे परे मारतोई, तम समाळ लेरे छो। मार प्रेमेर भाईबंदो, कोरिन्थी संगमेन लबार भक्तिदार आताणी उंदेन कांई कररे छो को पौलु ए हारीमा केरो छे। उंदेर लबारीर नाई नमताणी ढोकामा पडो मत कन पौलु उंदेन दलकाररो छे। पौलु रन लबार भक्तिदारेर वच्चे छ जको परकेन आचो परकन ग्रहण करो कन पौलु कोरिन्थी वाळेन केरो छे। दिमो कोरिन्थी उतरम 11मो हस्सो 21मो हारी। हनु करेन हमेन हिम्मत दिनो कोनी कन लाजेती ओपलेरो छूं, पण कोईती बड़ाई केन हिम्मत लियावतो अक्कल छेनी जेर नई वाते करू छूं। म सदा हिम्मत लियावूं। भाईबंदो, सत्यमा रेन क्रिस्तुर सामेती रेताणी भारी नम्मकमेर सेवकेर नई सिलवा राजखबरेन देवेर वातेर सत्येन कोरिन्थी वाळेन पौलु भक्तिदार प्रचार किदो। दिमो कोरिन्थी उतरम 11मो हस्सो 22, 23मो हारी। वो हेब्री वाळ काई? म सदा असोज। वो अब्राहमेर वलादे वाळ काई? म सदा असोज। वो क्रिस्तुर सेवक काई? वेंडेर नई वाते करू छूं। उंदेतीन म आचो सेवक, उंदेती जादा भावटी करन काम किदो, जादा जेलेमा रो, जादा चोटे खादो, जादा मौतेर आपतीमा रो। मार प्रेमेर भाईबंदो, ए हारीमा आपणेन दिकारो जको सत काई को मालम वेरो छे। ए हारीर वडीती लबार बोधा करीवाळ यूदुलेमा छ कन आपणेन वळकाणी वेरो छे। यूदुलेन उज्जेक वडीती हेब्री वाळ कन बलाव छे। हेब्री वाळ इस्राएल्युल अब्राहमेर वलादे वाळ कन पौलु सदा यूदुड़ कन ओ वळकण छे। जेर वासु पौलु उंदेन केरो छे, नियतदार सेवक कन येसु क्रिस्तुर नामेमा उंदे ढई आयो जको लबार बोधकेऊन वो आचो परकन देखणो कन ग्रहण करणो कन पौलुर बोजा। पौलु येसु क्रिस्तुर सेवकेर नई नियतदार वेन रेताणी काई कसुर किदो कोनी जूंज कतराईको भावटीन खेवो। वसे खबरीऊन पौलु भक्तिदार आचो कळाना वजू मालम कररो छे। दिमो कोरिन्थी उतरम 11मो हस्सो 24, 25मो हारीमा छ जको ये खबरीऊन सामळो। यूदीवाळेर हातेती 39 चोटे खादो, 3 हप्ता रोमनेर हातेती चडीर चोटे खादो, 1 हप्ता भाटाती मार खादो, 3 हप्ता ओडा फूटन भावटी किदो, 1 हप्ता 24 घंटा समुद्रेमा रो। मार प्रेमेर भाईबंदो, पौलु कतराईको जागेमा जाताणी क्रिस्तु येसुर आच खबरेन प्रचार करतो। पौलु बोजा पड़ो, भावटीन खेवो, वसे खबरीऊन अत मालम कररो छे। कतराईको हप्ता दम डगर जार वकते सदा पौलुन आई। यूदुल, परल जन, अधिकारी वो पौलु भावटी पड़ेन कारण वे। कतरा तरे पड़तोई सेन येसु देवेर सेवार वासु खमो। दिमो कोरिन्थी उतरम 11मो हस्सो 26मो हारीमा किदो जको घण प्रयाणमेमा नंदीर आपतीमान, चोरेर आपतीमान, यूदवाळेर आपतीमान, परल जनुर आपतीमा रो, शारीर आपतीमान, अड़बीर आपतीमान, समुद्रेर आपतीमान, लबार दोस्तीवाळुर आपतीमा रो। कामन भावटी दुई रे। भाईबंदो, सामळे के खबरीऊन पौलुन आई जको भावटी आजेर दाड़मा छ जको सेवकेऊन बोधकेऊन आईवतो कनाईकोज देवेर सेवान छोड़ देताणी धान जाते काई को। पौलु सेर वडीती, से वडीती भावटीन खेवो। येसुन देखताणी येसुर नई भावटीन खेवो। दिमो कोरिन्थी उतरम 11मो हस्सो 27मो हारी। कतराईको हप्ता नींद छेनी जूं रो, भूख लागी, तरस लागी, खुराकी न रजूं, रेन जाग न रजूं, लत्ता न रजूं, कतराईको हप्ता रो, उजी केर छे। मार प्रेमेर भाईबंदो, पौलु केरो जको वाते कतराईको सत वेन छे, उ केर उजी वारसेक छ कन केरो छे। जेर वासुज पौलु रन लबार भक्तिदारेर वच्चे छ जको परकेन कोरिन्थी शारीवाळ आचो मालम करलेणो कन पौलु केरो छे। काई आशा न करजूं, दुसरे आचेर वासुज, मेलेर वासुज, देवेर कामेन नमकमेती पौलु किदो। मारसेक भावटीन खेवो। दिमो कोरिन्थी उतरम 11मो हस्सो 28मो हारीती 30मो हारी ताणु छ जको ये खबरेऊन सामळो। संगीवर कांडीर हाई सदा मन छे। कोई कमजोरी वाळो रतो, म सदा कमजोरी वाळो। कोईती पाप करतो, म हाई करूचूं। म बड़ाई करे रतो, मार कमजोरीर कारणे बड़ाई केलूचूं। भाईबंदो, सामळे के पौलु केरो जको वातेऊन पौलु येसु देवेर आच खबर प्रचार करन कतराईको संगेन भांदो। एक उ भांदो जको संगमेर कारणज कोनी, पण से संगमेर कारण पौलु बोजाती छे। ये से संगमेर कारणज संगमेमा छ जको विश्वासुलेर कारणे पौलु भक्तिदार कतराईको बोजाती छे। लबार भक्तिदार आताणी विश्वासीउर नमकमेन कते नास करनाकचो को कन पौलु कतराईको गबरारो छे। विश्वासीउर वेला भावटीमा उ सदा भळताणी वेला पड़ेवाळो पौलु। आदमीर मेचावणीन कोनी खातर किदो कोनी जूं देवेर मेचावणीन पौलु खातर किदो। सेवा मा सत्यते रेताणी देवेर मुणागे हिम्मतेती रेन चालो। 2मो कोरिन्थीर उतरम 11मो हस्सो 31मो हारीती 33मो हारी ताणो। येसु प्रभुर बाप छ जको देव, ओर नाम हमेशा धायजा। म सत केरो छूं कन वन मालम। म दमस्कु शारे मा रुजना अराटास राज्य हेटे रजको गवर्नर मन पकड़लेणो कन शारेर दरवाजा कने कावली रकाड़े। पण मने ओल्डा मा मेलन गोडार दल्डा माइंती हेट वतारे। हनु म ओर हाते माइंती तपालिदो। मार प्रेमेर भाईबंदो, पौलु पड़जको भावटीवो, तरे, अवमान, से सदा कोरिन्थी शारे वाळेने थोड़सेके उने नम्मकमेती रतोई, उजी थोड़सेके उने नम सकेनी जूं रतोई, पौलु केरजको वाते कतराईको सत वेन छे। दमस्कु मा उ कुकन बंचो को मालम किदो। आपती मा देव ओर कृपान रकाड़ताणी, बळ देताणी, पौलुन जतन किदो। देवेर कृपा हापणने जतन कररो छे। न तो आजेर दाड़े लगु हापण हनु बंचताणी देवेर वाते उने सामळते आते कोनी। जेर वासु भाईबंदो, देवेर कृपा हापण ऊपर छ कन, देव हापणने घणो प्रेम कररो छो कन, सासो देव छ जको येसु प्रभुन वळखताणी ओर भक्ति मा चालो कन प्रेमाती मालम कररे छा। कतराईको भाईबंद सासो असली देव छ जको येसु प्रभुन विश्वास करलेन ओर भक्ति मा चालरे छे। प्रभु देरो जको भरपूर शांतिने हम पारे छा कन उतरमेर वड़ीती सदा लखताणी मालम कररे छे। हनु उतरम लखे जको तमार सेर वासु अर्जी कररे छा। ये वक्ते प्रे देवेरी वाते सामळे जको तमेने तमार कटमाळेने प्रभु आशीष देन चलाए। आमीन।